वाह यार, का मस्त जगह हे। वो कहिथे ना, नेचर is good. इही मेर झलकथे भाई, इही मेर झलकथे मांटू। का यार, पिकनिक बर तहूँ कहाँ मेर जंगल म आने यार। अरे जातेन त गिरौदपुर चल देतेन, चंदरपुर चल देतेन, या राम झरना चल देतेन, या अबूझमाड़ चल देतेन। तहूँ यार, पर ठीके हवय। अउ वो का कथे यार, तोर दोस्त वो कोन, कोन, कोन? का कथे, हगरी, हगरी कहाँ यार, दिखतेच नहीं। I am not hungry, hangry. ओए तो महूँ कहत हँव गा, हगरी कहत हँव गा। हैंगरी। हगरी। हैंगरी। हगरी। हैंगरी। हगरी, फगरी, नगरी सब हंसते हैं, चुप। तहूँ यार, सब अंग्रेज ला भगाबो कथे, ते निपोरो बिलवा अंग्रेज ला धर के ने आने हस यार। ऐसे मत बोल यार, फेसबुक फ्रेंड हे। तहूँ यार, फेस ला तो देख लेते यार। What is निपोरवा? मीन्स। मैं बतात हँव यार। नहीं बता भाई। मतलब, जे गुटखा खाथे, बीड़ी पीथे अउ गुड़ाखुर घसथे, ओला हमर ती निपोरवा कथे। मतलब, इंटेलिजेंट, you R निपोरवा। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। ए ले धर सिगरेट। स्मोक? हाँ, हाँ। ओके। हाँ। ओके। अउ कछु सुने हवे जगह के बारे में? नो। यही के मेर भूत भटकथे, वो बीड़ी माचिस मांगथे। 150। मीन्स। मैं बताता हूँ। मतलब, तोर बड़का दाई के डौका is coming and बीड़ी माचिस मांगिंग। What is तोर बड़का दाई के डौका? Means ghost is coming. हाँ। Yes. Oh. Yes. Oh no. Yes. I am going to latrine. You? I am be going to poking. Oh, sure, sure.